नमस्कार दर्शक बंधु आपको मैं पुणी थे स्वागत करुच्ची सौभाग्य टीवी यूट्यूब चैनल आज आपण जो टॉपिक रही से टॉपिक हूँ सुभद्रा योजना को नहीं सुभद्रा योजनार जो फॉर्म रही से फॉर्म बर्तमान आसी से फॉर्म टी आपमती आपण मोबाइल रे डाउनलोड करेंगे ता सहित ये जो फॉर्म रही ये फॉर्म टी आपमती आपण निजे यहाँ फिलअप करेंगे जहाँकि आपको ये वीडियो माध्यम पूरा स्टेप बाय स्टेप जनइबी से आपने भिडटी को शेष पर्यंत देखूँ ता पूर्व वीडियो को गोटे लाइक कर दिंतु एवं आपड़ जदि एपर्यंत ये चैनल को सब्सक्राइब करना चैनल को सब्सक्राइब कर दिंतु एवं पाखर थिबा बेल आइकन को क्लिक करके ऑल नोटिफिकेशन ऑन कर दिंतु। वर्तमान देखंतु सुभद्रा योजनार जो फॉर्म रही से फॉर्म टी सरकार तरफ आज रिलीज कर जहाँकि आपठी मोबाइल स्क्रीन देखिपे देखंतु आपको ये फॉर्म टी को पाइबाक हेले आपण पाखर जो आपणकर अंगनवाड़ी केन्द्र रही से केन्द्र में आपणकर ये फॉर्म टी पाइपारे ता सहित आपण पाखर जो ब्लॉग रही से ब्लॉग रे मध्य आपण पाइपारे ता सहित आपण पाखर जो सीएससी सेंटर रही आपणकर जो जनसेवा केन्द्र रही सेठी मध्य आपणकर ये फॉर्म टी पाइपारे। या सहित जो मैंने ये फॉर्म टी को आपण मोबाइल रे डाउनलोड करने चाहते सेमानकु आमर जो टेलीग्राम चैनल रही जहाँकि आपको ये वीडियो डिस्क्रिप्शन लिंक दे देछि सेठी मध्य आपण क्लिक करके आमर जो टेलीग्राम चैनल रही से टेलीग्राम चैनल आप जॉइन होके ये आपणकर जो फॉर्म रही ये फॉर्म टी को आपने जहाँकि पीडीएफ फॉर्मेट रही से पीडीएफ टी को आपने डाउनलोड करेंगे। देखो जो मैंने सुभद्रा योजना आवेदन करने चाहते से केमी आपणकर ये जो फॉर्म रही ये फॉर्म टी को केमी पूरण करेंगे। देखो ये फॉर्म पूरण करने पूरा इजी रही ये आपने मोबाइल स्क्रीन देखिपारे ता सहित आउ गोटे अपडेट आप समस्त जानी रखु ये जो फॉर्म रही ये फॉर्म टी आपड़ जो भी आपंकर जो रही आपंकर अंगनवाड़ी केन्द्र कि आपंकर जो सीएससी सेंटर रही से आपने मागणारे पाइपारे। प्रथम देखो आपंकर भाग क रही आवेदनकारी सविशेष बरणी प्रथम रही आपंकर एक नंबर देखो संपूर्ण ना आपणकर आधार कार्ड रे जेमिति ना रही आधार कार्ड ना अनुसार आपणकर नाटी ये देवाक पड़ो। तापर देखो आपणकर आधार संख्या आपणकर आधार कार्ड जो नंबर रही से नंबर टी आप देदेवे। तापर देखो तार तले आपणकर 3 नंबर देखो रही स्वामी पिता ना आपणकर आधार कार्ड रे जेमती आपणकर स्वामी ना कि आपणकर बापा ना रही सेमती आप लिखिदेवे। लिखिदेला तार तले देखो आपणकर 4 नंबर रही आपणकर जन्म तारीख आपणकर जो डेट ऑफ बर्थ रही आपणकर डेट ऑफ बर्थ आप देदेवे। आपणकर ये जो बॉक्स रही ये आपणकर डे देदेवे तापर आपणकर मंथ तापर आपणकर ईयर देदेवे। देखंतु ए सब देदेला परे तार तले देखंतु आपणकर 5 नंबर ऑप्शन रही वर्ग चिन्ह आपणकर जो कास्ट रही साधारण अनुसूचित जनजाति अनुसूचित आपणकर जनजाति रही अनुसूचित जाति तापर आपणकर अनुसूचित जनजाति रही आपण जो वर्ग रही से वर्ग देदेवे। देदेला परे आपणकर 6 नंबर देखंतु रही शारीरिक भिन्नक्षम जो मैंने शारीरिक भिन्नक्षम होते आपड़ जदि भिन्नक्षम होते हाँ मारदेवे जदि है नथिबे ना रे टिक करदेवे। तापर देखंतु आधार संयुक्त आपणकर जो मोबाइल नंबर रही आपणकर आधार कार्ड रे जो मोबाइल नंबर लिंक रही से मोबाइल नंबरटा ये देदेवे। तापर देखंतु आपणकर आउ गोटे जदि मोबाइल नंबर रही जहाँकि अल्टरनेटिव मोबाइल नंबर रही ये आप देदेवे। तापर देखंतु नेक्स्ट रही आपणकर 9 नंबर रे आपणकर डिस्ट्रिक्ट आपण जो डिस्ट्रिक्ट रो बिलोंग करचंती से डिस्ट्रिक्ट आपण एठी लिखिदेवे। तापर देखंतु 10 नंबर रही ग्रामांचल निमंते आपणकर ग्रामांचल निमंते आपणकर एठी देखंतु आपणकर गाँ देदेवे। तापर देखंतु आपणकर ग्राम पंचायत तापर आपणकर एठी ब्लॉक देदेवे। ए सब देदेला पर देखंतु म टिके ऊपर को नै जाउची। तापर देखंतु एठी आपणकर सहरांचल पई गुटे रही सहरांचल जो मैंने आवेदन करेंगे तांकर एठी वार्ड नंबर रही वार्ड नंबर देदेवे। तापर आपणकर अर्बन लोकल बॉडी रही एठी लिखिदेवे। तापर आपणकर जो सहर कि आपणकर जो नगर निगम होइतबो सेटा देदेवे। तापर देखंतु 12 नंबर रे आपणकर पूरा इम्पोर्टेंट रही जहाँकि आपणकर जो आधार कार्ड रही आधार कार्ड रे आपणकर जो बैंकटा लिंक रही आपणकर डीबीटी एक्टिव जो बैंक रे रही से बैंक ना ये आप देदेवे। धन्यवाद आपणकर एसबीआई रही एसबीआई देदेवे आपणकर पोस्टाल थे पोस्टाल देदेवे। ये सब आपणकर हो गला आपण नेक्स्ट स्टेप कौन रही देखंतु आपण टिके ऊपर को एमती नहीं जावे नहीं गला आपणकर
ଭାଗ କ ସରିଗଲା। ତାପରେ ଆପଣଙ୍କ ଦେଖନ୍ତୁ ଭାଗ ଖରେ ଆପଣଙ୍କର ଏଠି ଘୋଷଣାନାମା ରହିଛି। ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଘୋଷଣାନାମା ରହିଛି ଏହି ଘୋଷଣାନାମାରେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ପୁରା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିଛି। ଉପରେ ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ହେଇଛି, ମୁଁ ଏତଦ୍ୱାରା ଘୋଷଣା କରୁଛି ଯେ ପୂର୍ବ ପୃଷ୍ଠାରେ ଉଲ୍ଲେଖିତ ତଥ୍ୟ ମୋର ଜ୍ଞାନ ଅନୁଯାୟୀ ସତ୍ୟ ଅଟେ। ମୁଁ ଜ୍ଞାତ ଯେ ଏଥିରୁ କୌଣସି ମିଥ୍ୟା ପ୍ରମାଣିତ ହେଲେ ଏହି ଆବେଦନକୁ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରାଯାଇପାରେ ଏବଂ ଆଇନଗତ କଠୋର କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯାଇପାରେ। ଦୟାକରି ପ୍ରଯୁକ୍ତ ସ୍ଥାନରେ ଟିପ ଚିହ୍ନ ଦିଅନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ରାଇଟ୍ ଚିହ୍ନ ଦିଅନ୍ତୁ। ପ୍ରଥମେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଏଇଠି ଅପସନ୍ ରହିଛି, ମୁଁ ଓଡ଼ିଶାର ବାସିନ୍ଦା ଅଟେ। ଆପଣ ସେଇଠି ଟିକ ଚିହ୍ନ ଦେଇଦେବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ତାରି ତଳେ ଆପଣଙ୍କର ଅପସନ୍ ରହିଛି, ଆପଣ ଏଠି ଟିକ୍ ଚିହ୍ନ ଦେଇଦେଲେ, ରାଇଟ୍ ମାରିଦେଲେ। 1 ଜୁଲାଇ 2024 ସୁଦ୍ଧା ମୋର ବୟସ 21 ବର୍ଷ କିମ୍ବା ତାଠାରୁ ଅଧିକ ଏବଂ 60 ବର୍ଷରୁ କମ୍ ଅଟେ। ଆପଣ ଏଠି ଟିକ୍ ମାରିଦେବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ତାରି ତଳେ ମୁଁ କୌଣସି ରାଜ୍ୟ କିମ୍ବା କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଯୋଜନା ଅଧୀନରେ ମାସିକ 1500 ଟଙ୍କା ଅର୍ଥାତ୍ ତଦୁର୍ଦ୍ଧ୍ୱ କିମ୍ବା ବାର୍ଷିକ 18,000 ଟଙ୍କା ଅର୍ଥାତ୍ ତଦୁର୍ଦ୍ଧ୍ୱ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ରାଶି ପାଉନାହିଁ। ଏଠି କ୍ଲିକ୍ କରିଦେବେ, ଏଠି ରାଇଟ୍ ମାରିଦେବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ତାରି ତଳେ ମୁଁ କିମ୍ବା ମୋର ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ କିମ୍ବା ପୂର୍ବତନ ସାଂସଦ, ଆପଣଙ୍କର ଏମ୍ଏଲ୍ଏ କିମ୍ବା ଏମ୍ପି କିମ୍ବା ଏମ୍ଏଲ୍ଏ ହୋଇନୁହନ୍ତି। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ କିମ୍ବା ମୋର ପରିବାରର କୌଣସି ସଦସ୍ୟ ଆୟକର ଦାତା ନୁହନ୍ତି, ଆପଣମାନେ ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ ଦେଉନଥିବେ। ଏଠି ରାଇଟ୍ କରିଦେବେ। ମୁଁ କିମ୍ବା ମୋର ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ଥାନୀୟ ସଂସ୍ଥା କିମ୍ବା ପଞ୍ଚାୟତିରାଜ ଅନୁଷ୍ଠାନ ଜଣେ ନିର୍ବାଚିତ ପ୍ରତିନିଧି ନୁହନ୍ତି, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ୱାର୍ଡ଼ ମେମ୍ବର କିମ୍ବା କାଉନସିଲର କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚାୟତର ଯାହା ବି ପ୍ରତିନିଧି ହେଇନଥିବେ, ସେଇଠି ଟିକ୍ ମାର୍କ ଦେଇଦେବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଟିକେ ଉପରକୁ ନେଇଯିବା, ସେଇଠି ଟିକ୍ ମାର୍କ ଦେଇଦେଲା ପରେ ମୁଁ କିମ୍ବା ମୋର ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ ଭାରତ ସରକାରଙ୍କର କିମ୍ବା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କର କୌଣସି ଅଣ୍ଡରଟେକିଂ ଅଥବା ବୋର୍ଡ଼ ଅଥବା ସ୍ଥାନୀୟ ସଂସ୍ଥା ଅଥବା ବିଭାଗୀୟ ନିମନ୍ତେ କିମ୍ବା ସ୍ଥାନୀୟ କିମ୍ବା ଚୁକ୍ତି କର୍ମଚାରୀ ଭାବରେ ନିଯୁକ୍ତି ନୁହନ୍ତି ଅଥବା ଅବସର ପେନ୍ସନ୍ ପାଉନାହାନ୍ତି। ଏଠି ଆପଣ କ୍ଲିକ୍ କରିଦେବେ, ସେଇଠି ରାଇଟ୍ ଦେଇଦେଲେ। ମୁଁ କିମ୍ବା ମୋର ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ ଭାରତ ସରକାରଙ୍କର କୌଣସି ସରକାରୀ ବିଭାଗ ଅଥବା ଉଦ୍ୟୋଗ ଅଥବା ବୋର୍ଡ଼ ଅଥବା ସଂଗଠନ ଅଥବା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କର ଜଣେ ନିର୍ବାଚିତ ମନୋନୀତ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରତିନିଧି ନୁହନ୍ତି, ଆପଣମାନେ ଚାକିରି କରୁନଥିବେ, ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଚାକିରି କରୁନଥିବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ନେକ୍ସଟ ରହିଛି, ମୋର କିମ୍ବା ମୋର ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ 5 ଏକର ଅଧିକ ଜଳସେଚିତ କିମ୍ବା 10 ଏକରରୁ ଅଧିକ ଅଣଜଳସେଚିତ ଜମି ନାହିଁ। ଏଠି ଆପଣ ରାଇଟ୍ କରିଦେବେ। ମୋର କିମ୍ବା ମୋ ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ 4 ଚକିଆ ଯାନ ନାହିଁ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ଟ୍ରାକ୍ଟର, ମିନି ଟ୍ରାକ୍ଟର, ଛୋଟ ଆପଣଙ୍କର ବାଣିଜ୍ୟିକ ଯେଉଁ ଯାନ ରହିଛି ଏସବୁ ନାହିଁ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ସାମାନ୍ୟ ହାଲକା ମାଲବାହୀ ଯେଉଁ ଗାଡ଼ି ରହିଥାଏ। ଏଠି ଆପଣ ଟିକ୍ ମାରିଦେବେ। ମୋର ପରିବାର ବାର୍ଷିକ ଆୟ ଯାହାକି 2.5 ଲକ୍ଷରୁ ଆପଣଙ୍କର କେବଳ 2,05,000 ଟଙ୍କା, କେବଳ 2,50,000 ଟଙ୍କାରୁ କମ୍ ହୋଇଥିବ। ଏଠି ଆପଣ ଟିକ୍ ମାରିଦେବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇସବୁ ଆପଣଙ୍କର ହେଇଗଲା ପରେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ନେକ୍ସଟ ରହିଛି କ'ଣ ଦେଖନ୍ତୁ, ଭାଗ ଖରେ ରହିଛି, ଏତେ ବ୍ୟତୀତ ମୁଁ ନିମ୍ନଲିଖିତ ପାଇଁ ସମ୍ମତି ଜଣାଉଛି। ଫାର୍ଷ୍ଟ ରହିଛି, ମୋର ପ୍ରମାଣୀକରଣ ମାନ୍ୟତା ପାଇବା ପାଇଁ UIDAIରୁ ମୋର ଆଧାର ନମ୍ବର ଏବଂ ଜନସଂଖ୍ୟା ବିବରଣୀ ହାସଲ ନିମନ୍ତେ ମୁଁ ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କୁ ଅନୁମତି ପ୍ରଦାନ କରୁଛି। ଏ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପାଇଁ ନିଜକୁ ପ୍ରମାଣିତ କରିବାରେ ମୋର କୌଣସି ଆପତ୍ତି ନାହିଁ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଜ୍ଞାତ ଯେ ଏହି ସୂଚନା କେବଳ ଉପରୋକ୍ତ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବ୍ୟବହୃତ ହେବ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର 2 ନମ୍ବର ରହିଛି, ମୋର ଅତିରିକ୍ତ ATM କମ୍ ଡେବିଟ୍ କାର୍ଡ଼ ଜାରି କରିବା ପାଇଁ ମୋର ଆଧାର ସକ୍ଷମ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣ କରୁଥିବା ବ୍ୟାଙ୍କକୁ ପରାମର୍ଶ ଦେବା ପାଇଁ ମୁଁ ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କୁ ଅଧିକାର ଦେଉଛି। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର 3 ନମ୍ବର ରହିଛି, ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କ ଠାରୁ ଡିବିଟି ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ମୋର ଆଧାର ସକ୍ଷମ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ NPCI ମ୍ୟାପିଂ ସହିତ ସଂଯୋଗ କରିବା ପାଇଁ ମୋର ସମ୍ମତି ଦେଉଛି। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ 4 ନମ୍ବର ରହିଛି, ମୁଁ ଏହା ମଧ୍ୟ ସହମତି ଯେ ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କର ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପାଇଁ ମୋର ପରିଚୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ଓ ପ୍ରମାଣିତ କରିବା ନିମନ୍ତେ ମୋର ଆଧାର ସଂଖ୍ୟାର ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର 5 ନମ୍ବର ରହିଛି, ମୁଁ ସୁଭଦ୍ରା ଅଧୀନରେ ଥିବା ସମସ୍ତ ନିୟମକୁ ସତ୍ୟ ବୋଲି ସହମତ ରହିଛି। ଏସବୁ ଆପଣଙ୍କର ହେଇଗଲା ପରେ ନେକ୍ସଟ ରହିଛି ଆପଣଙ୍କର ଆବେଦନକାରୀଙ୍କ ଦସ୍ତଖତ, ଯାହାକି ଆପଣମାନେ ଯେମିତି ଦସ୍ତଖତ କରନ୍ତି ଏଠି ଆପଣ ଦେଇଦେବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁଦିନ ଆପଣ ଆବେଦନ କରିବେ ତାର ଡେଟ୍ ଏଠି ଦେଇଦେବେ। ଡେଟ୍ ଦେଇଦେଲା ପରେ ତାର ତଳେ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଆପଣଙ୍କର ପେଜ୍ ରହିଛି, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ଆବେଦନ ପତ୍ର ନମ୍ବର,
जोटी आपनकर ए फॉर्मटी आनिबे सेठी आपनकर आवेदन पत्र एठी नंबर दिया जिवो तापरे आपनकर देखंतु एठी ऑप्शन रहिछि आवेदन तारीख आपण जो तारीख रे आवेदन करिवे दिन मास वर्ष एठी दे देबे तापरे आपनकर एठी देखंतु संपूर्ण ना रहिछि आपनकर आधार कार्ड रे जेमति ना थिबो एठी लिखि देबे तापरे आपनकर 4 नंबर रे देखंतु रहिछि आधार नंबर आपनकर जो आधार नंबर रहिछि आधार नंबरटा दे देबे ए सब आपण माने कर देला परे आपण माने आवेदन करि परिबे ता सहित आउ गोटे कथाटी आपण समस्त जानि रखंतु आपण माने आपनकर जो डॉक्यूमेंट रहिछि सब डॉक्यूमेंट आगो संग्रह कर दियंतु मेनली जो मानकर बैंक अकाउंट रे डीबीटी एक्टिव नाही से माने आपण माने आपनकर जो बैंक अकाउंट रहिछि से बैंक अकाउंट रे डीबीटी एक्टिव कर दियंतु ता सहित आपनकर आधार कार्ड रे जदी आपनकर मोबाइल नंबर लिंक नाहंती आपण माने करि नाही जाय ताले आपण आपनकर से आधार कार्ड रे मोबाइल टी लिंक कर दियंतु तापरे आपण माने आवेदन करि परिबे ठीक अछि एथिले आपनक पई सुभद्रा योजना को नै गुटे बहुत बड़ अपडेट आपण मानको वीडियो केमति लागिला कमेंट बॉक्स रे निश्चय गुटे कमेंट करंतु।